प्रदेश म शुक्रवार के कोरोना वायरस के 125 नवा मरीज मन के होइस पहिचान, जबकि तीन मरीज के कोरोना ले होइस मौत। उहें, प्रदेश म 327 मरीज मन कोरोना वायरस ला दिहिन मात। प्रदेश के औसत पॉजिटिविटी दर हे 0.2 प्रतिशत। एक बार फेर सवाल के घेरा म हे कानन पेंडारी जू प्रबंधन। जू के बायोलॉजिकल गार्डन म रखे गए 4 बछर के नर बायसन के होइस मौत। हालांकि मौत के कारण अभी नइ होए हे स्पष्ट। जबलपुर जांच बर भेजे जाही बायसन के बिसरा। पाछू 1.5 बछर म कोनो वन्य जीव के छठवां मौत हे ये जू के अंदर। 12वीं के परीक्षा परिणाम जारी होए के बाद अब पूरक परीक्षा के आवेदन के तारीख होइस तय। माध्यमिक शिक्षा मंडल ह डिटेल डेट शीट करिस जारी। जारी डेट शीट के मुताबिक 2 अगस्त ले 20 अगस्त तक भरे जाही 12वीं बर पूरक अउ अवसर परीक्षा के फारम। धमतरी जिला के भखारा थाना क्षेत्र म खेत म हल चलात किसान अउ ओखर दू बइला के करंट के चपेट म आए ले होइस मौत। बताए जात हे के खेत म बिजली के तार के टूट के गिर जाए ले करंट के चपेट म आइस किसान अउ बइला। कोरबा जिला म एक स्थायी वारंटी के होइस मौत। आरोपी चलत रहिस 5 बछर ले फरार, जेला थाना लेके पहुंचे रहिस पुलिस। बताए जात हे कि तबीयत बिगड़े ले आरोपी ल इलाज बर ले जाए गइस सामुदायिक स्वास्थ्य केंद्र, जिहां इलाज के दौरान अस्पताल म होइस मौत। अस्पताल के बाहिर पुलिस बल करे गए हे तैनात। सरपंच ल पद ले हटवाए बर बिलासपुर जिला के सीपत के ग्राम मुड़पार के 14 पंच मन होइन लामबंद। बिलासपुर के मस्तूरी एसडीएम ल लिखित शिकायत म सौंपिन ज्ञापन। बिना प्रस्ताव अउ जानकारी के पइसा आहरण, पचरी म गुणवत्ता विहीन कार्य, हर कार्य म एकाधिकार अनियमितता समेत कई गंभीर मुद्दा म लगा हे भ्रष्टाचार के आरोप। एसडीएम कहिस, सरपंच ल नोटिस दिए जाए अउ जांच के बाद ही हो सकत हे कार्यवाही। डीएमएफ योजना के अंतर्गत कृषि विभाग द्वारा बिलासपुर के ग्राम नवागांव पंचायत भवन म किसान मन ल करे गइस अरहर बीज के वितरण। सरकार द्वारा चलाए जात योजना अउ खाद बीज गुणवत्ता के किसान मन ल देहे गइस जानकारी। ज्यादा से ज्यादा योजना के ग्रामीण मन ल लाभ लेहे बर करे गइस आह्वान। कोरबा के कोतवाली थाना क्षेत्र के सीएसईबी चौकी पुलिस ह नशा के कारोबार करइया तीन आरोपी मन ल करिस गिरफ्तार। तीनों आरोपी कना ले पुलिस ह 55 नग एम्पुल करे बरामद, जेला जांजगीर चांपा जिला ले लाके कोरबा म खपात रहिन आरोपी। मुख्यमंत्री बघेल ले ओखर निवास कार्यालय म फिल्म कलाकार, प्रोड्यूसर अउ डायरेक्टर अमिताभ दयाल करिस सौजन्य मुलाकात। ए दौरान दयाल ह छत्तीसगढ़ म फिल्म के विकास अउ संभावना समेत इहां के कलाकार मन ल प्रोत्साहन देहे के संबंध म करिस आवश्यक चर्चा। दयाल छत्तीसगढ़ के बिलासपुर के हे रहइया। पाछू 25 बछर ले मुंबई म रहे के बॉलीवुड फिल्म म करत हे काम। छत्तीसगढ़ उच्च शिक्षा विभाग ह विश्वविद्यालय अउ कॉलेज मन बर नवा शैक्षिक सत्र के कैलेंडर करिस जारी। एकर तहत 2 अगस्त ले प्रथम वर्ष म प्रवेश हो जाही शुरू अउ चलही 31 अगस्त तक। सेकेंड अउ थर्ड ईयर म रिजल्ट आए के 15 दिन के भीतर लेना होही एडमिशन। 180 दिन लगाए जाही क्लास। ओपन स्कूल परीक्षा परिणाम करे गइस घोषित। परिणाम रहिस 98.20 प्रतिशत। शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम ह परिणाम के करिस घोषणा। छत्तीसगढ़ के राजनांदगांव अउ मध्य प्रदेश के बालाघाट जिला के गांव के लोगन ल मलेरिया ले बचाए बर करे गइस एक अभिनव पहल। दूनों राज्य के सीमावर्ती जिला के कलेक्टर, दूनों जिला के स्वास्थ्य विभाग के अमला द्वारा सीमा क्षेत्र के गांव मन म मास स्क्रीनिंग कार्यक्रम के तहत घर-घर सर्वे कर मलेरिया के करे गइस जांच अउ उपचार। रायगढ़ जिला म लिफ्ट देहे के बहाना युवती ल गाड़ी म बइठा के जंगल ले जाके दुष्कर्म करिस आरोपी। घटना ल अंजाम देहे के बाद मौका ले होइस फरार। घरघोड़ा थाना पुलिस ह मामला म आरोपी के खिलाफ केस दर्ज कर ओकर खोज करिस शुरू। राजधानी के उरला थाना के आरक्षक गंगा प्रसाद के खुलेआम रिश्वत लेवत वीडियो वायरल होए के बाद एसएसपी अजय यादव कति ले तत्काल प्रभाव ले रिश्वतखोर आरक्षक गंगा प्रसाद ला कर दिए गइस लाइन अटैच। गरियाबंद जिला के सब्बो प्रमुख पर्यटन स्थल म टूरिस्ट पुलिस सहायता केंद्र खोले के लेहे गइस फैसला। पुलिस जवान एक विशेष कलर के वर्दी पहिरे पर्यटन स्थल म रही मौजूद। पद्मश्री ले सम्मानित फुलबासन बाई यादव, अतिरिक्त पुलिस अधीक्षक समेत थाना प्रभारी अउ मंदिर समिति पदाधिकारी मन के मौजूदगी म जिला के नवपदस्थ एसपी पारुल माथुर ह जतमई धाम ले करिस एखर शुरुआत। जेसीसीजे के प्रदेश अध्यक्ष अमित जोगी प्रदीप साहू रायपुर ले मुंगेली के कार्यक्रम म जावत हुए सिमगा के कार्यकर्ता मन ले मुलाकात कर चर्चा करत हुए मुंगेली प्रवास म निकलिस। सिमगा जेसीसीजे कार्यकर्ता मन पुष्पहार अउ गमछा भेंट करके करिन स्वागत। रायपुर संभाग अध्यक्ष जितेंद्र बंजारे, खेमराज घिटोंडे, अर्जुन टोंडे, महेश मुकेश यदु, रविंद्र भारती, चिंटू वर्मा मन रहिन उपस्थित। दागी पुलिसकर्मी मन ल लेके विधानसभा म सवाल उठे के बाद बिलासपुर एसपी ह 16 पुलिसकर्मी मन ल करिस लाइन अटैच। विधायक शैलेश पांडे विधानसभा म उठाए रहिस मुद्दा। एसपी के ए कार्रवाई के बाद विभाग म मचिस हड़कंप। प्रदेश के कई इलाका म जोरदार बारिश के चेतावनी करे गए जारी। पाछू एक हफ्ता ले प्रदेश के कई इलाका म गिरत हे रई रई के पानी। पानी गिरे ले नदिया नाला होइन लबालब, कई गांव के एक दूसर ले टूटिस संपर्क। बिलासपुर के मस्तूरी म बिना सेफ्टी के काम करत बेरा निर्माणाधीन पुल ले गिर के मजदूर होइस घायल। ठेकेदार अउ अन्य के खिलाफ पचपेड़ी थाना म कराए गइस एफआईआर दर्ज। महासमुंद के बिरकोनी म अवैध रूप ले संचालित फर्नेस ऑयल फैक्ट्री म भयानक ब्लास्ट। आगी म बुरा तरह ले झुलसिस चार ले पांच कर्मचारी। अवैध रूप ले संचालित होवत हे फर्नेस ऑयल फैक्ट्री। आगी लगे के कारण हे अज्ञात। ए फैक्ट्री ल बरसों ले बंद करे के ग्रामीण मन करत हे मांग, लेकिन अभी तक कोनो प्रकार के कार्यवाही नइ होए ले ग्रामीण मन के आरोप हे के अधिकारी मन के मिलीभगत के कारण अवैध रूप ले संचालित होवत हे फैक्ट्री। प्रदेश म लॉकडाउन हटाए जाए के अब 16 महीना बाद खुलिस राजधानी के मल्टीप्लेक्स थिएटर। कोविड प्रोटोकॉल के संग दर्शक मन के कुल क्षमता से सिर्फ 50% लोगन ल ही दिए जावत हे एंट्री। फेर थिएटर म नइ पहुंचत हे पहिली जइसे दर्शक। मल्टीप्लेक्स संचालक के माथा म हे चिंता के लकीर। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूं झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।